आज वीर फूली है ने मारी बहन रे एकाणो लेन जाणो, भातो बणायो के नी बणायो? हुणो के इत्ता साल हुआ थे ईज तो जाओ रिया, वेरे ही स्यार स्यार भाई है ने अबे थोने रातिंगो आवे, बाकी तो भले ही जावो, थोड़ी बहन रे रोकूं कोनी। अबे रात रा मोड़ो वई आवता आवता, तो पछे नी थे थाणे कनी भाई ने के दो, चार चार भाई है जो कोई एकादो पो जाई, ने मैं देराणी ने कहूँ जो पो बणाई भातो। कई है कि मारे तो अबे कमर घणी दुखे ने गोडा घणा दुखे, मालूपा ने बीजा ने हतरे चीजों बणाणी पड़े, जको मऊं इतो झंझट कोन होवे अबे। ठीक है बा, जण कनी वीर कर, रातिंगो तो आवे है, अंधारो पड़ जाई आवतो आवतो ने तो। अरे हेंग लुगायो वातो हुणे ने उठे उठे ने गी के लो एकाणा खोलो ने तू अजे गी कोन, थारे एकाणो कोन खोलनो? अरे लुगाई तो घर जान रोटी बणाणी पड़े। मारे तो पांच पांच भाई है, पांच पांच भाभिया है। हेंग भाभिया भातो बणान मेली तो मारे तो हेंग घरो रे हज जाई। कनी रोटी बणावा रो काम कोनी। जको मारे तो भाई आवतो वई, आवे तो एकाणो खोलो ने हेंग घरे ही खा ले। देराणी, ए देराणी, बारे आजे। कई व्यो, कोई काम है तो बोलो। मैं यूं केवूं कि आज वीर फूली है, ने आपोरी नणंद बाई सा रे वीर फूली रो एकाणो है, तो भातो बणा दे, ने देवर जी ने केजो जको पोछा ने पा आवे, भातो देने आ जाई। देखो बाबूजी, मैं तो आज दिन तक कदी वीर फूली रा भाता कोई दीधा नी, मैं तो खुद ही कोनी करूँ, ने मने मारे इता कोई ठा कोनी पड़े। वीर फूली झेलाई तो थे झेलाई, अबे थे जाणो, थारे भाता जाणे, नणंद बाई सा जाणे। नी वे तो दूजोड़ी देराणी ने के दो, वा बणा दे। ने थाने तो ध्यान ही है, इनार दुकान है, दुकान हूँ फुर्सत ही कोनी मिले। वटे कटे सोरो रे भरोसे दुकान करने वटे देवा जाए, पूरो दन खोटी वई। हाँ, हाँ, ए तो कोन जावेला। अरे देराणी, पूछ्यो ही नी, तू तो पहले ही नटगी, कोन जावे। अरे मने ध्यान है कि कोन जावे वे तो, राखड़ी लेने मैं मारे एकली जाऊं, मने पहुंचावन तक नी आवे वे तो, दुकान 2 मिनट कोन छोड़े वे तो। हाँ, हाँ, वे कोन जावे और माहू भातो कोन बणे। ते तीजे नंबर वाली ने के दो देराणी ने, वा बणा दे। तो मुंडा माथे नटे ने आगी। वो कोई नी, वन देराणी ने कहूँ, वा तो बणा लेवे। देराणी, ओ गोपाल जी री वू, बारे आजो। कई व्यो, किकण हेलो पाड़ियो? देराणी सा, आज नणंद बाई सा रे वीर फूली रो एकाणो है, जको उनारे वीर फूली लेन जाणो, जो भातो तैयार कर दो ने देवर जी ने के दो, जको देन पा आई। भातो, भातो वेर कई बणाऊं, मारे रोटी बणान खा ली ने, अबे कुण पाछा छाती कुटा करे? हाँ, हाँ, थे यूं करो नी, वने नैनकी देराणी ने के दो, वा बणा लई। और ए तो कोन जावेला, ए तो टिप्पण देवा नी जा सके। इन्होंने ध्यान है नौकरी करे ने हेठ छुट्टी दे कोनी। के हाँ, हाँ, आधी व्यापारी कदी कियो वो फेरन लेगो, हाँ, हाँ, के नी, हेठ छुट्टी कोन देवे। अनऊ तो कोन जावीजे। अरे हुआन नी रे भातो देन आवणो, भाई रो एकाणो कीधो अन लाण भूखी बैठी वई। इन्होंने रातिंगो आवे, जण मैं वन देराणी ने कियो तो वा के हाँ, हाँ, मऊ तो मारे कोन देवीजे ने, ए कोन जावे, दुकान कोन छोड़ीजे ने, थान के नौकरी नी छोड़ीजे ने। थोड़ी देर बाद ती बहन रे कोन जा सको। मो तो इत्ता साल विया ए जावे रिया। बाकी अबे इन्होंने रातिंगो आवे, पाछा आवता आवता दन बच जावे, तो पछे नी कटी लागी करी वे तो देण करावे नवे दन। इन वास्ते मैं कियो देवर जी देन पा आई। हाँ, तो दो देवर वेरे है नी, उणन कहो, वे दे दे, देराणी ने के दो बणा दे। अई नाटोड़ी माय गी। ए मारी देराणिया तो एड़ी है, कदी वाडी आंगली माथे कोन मूते। इन्होंने कोई काम रो कीधो, एड़ी फन दे कोने नटे, इन्होंने तो हरम ही कोनी आवे नटती ने। ए भाई, मैं मारे हवो रमे, काकिया हवो रमे, कदी कोन नटी, कितो ही काम भळावता, काम आगलो हाथ में लो पूरो नी होतो, बाकी मैं काम रो कदी ना कोन कहती। ने ए देखो मुंडा माथे नटे, आजकल कोई हरम ही कोन री। अब तीजा नंबर वाली देराणी रे अठे जाऊं, वा बस बणा दे तो बणा दे। देराणी, ए देराणी। जेठाणी सा, कई वियो, कोई काम है तो? हाँ, पहला अठी आ थोड़ी। आज वीर फूली रो एकाणो है नणंद बाई सा रे, जो उणोरे भातो मेलनो है, तो यूं केवूं कि भातो बणा ले और देवर जी ने कह जो पोछा ना आ जाई। बीनणी सा, थाने पीर हुआ जो थाने एक ही भाई कोनी आए थे, तो का पांच पांच भाई है, लुगाई रे तो हेंग रे भाई आ गया भाता ले लेने। अरे मारे पांच पांच भाई है के पछे हेंग भाभी अलग अलग नेरा नेरा ननंद बाई सा रे अलग अलग भोजन बनाती वई, जो टाइम तो लागी, मां भाई आवता ही होई। अच्छा, हाँ, आ तो जाई, बाकी अब दन थोड़ो रियो है ने दन पो वधियो है तो पछे एकाणो थोड़ी खोलीजे। ना ना, दन वधिया पहला पहला आ जाई। मारे भाई हर साल आवे, मारे मोटोड़ा भाई आवे मारे भातो लेने। आई रा आई, कोई न कोई भाई तो आई वे, मोटोड़ा भाई अबे हालीजे नी हालीजे, बाकी नैनक्या भाई वेरे है मारे, आई। जेठाणी सा, मैं तो घणो ही बणा देऊं, मने तो भातो बणावा में कोई आळस कोनी आवे। बाकी ये थारा देवर है नी कंजूस, नी घर में घी लावे, नवे दन कोई घी कोनी, कोई राशन है खत्म वियोड़ो, शक्कर ही कोनी ने कोई गुड़ है कोई नी, कोई बणाऊं पछे मैं, कोई रोटी सब्जी बणान मेलूं, कोई घी होतो, गुड़ की शक्कर होती तो कोई लापसी, सीरो के मालपा बणान भेजती। अब कई बणान भेजूं मैं? नीतर तो थाने ध्यान है, मारे तो नटा री आदत है ईज कोनी। मैं तो हुआने वास्ते हेंगूं पहला ऊभी रहूं आगे। बाकी करूं कई नी, थाणा देवर इत्ता कंजूस है, मैं तो तंग आई। थे यूं करो नी, नैनकी देराणी ने कह दो, वा बणा लेई। वा ठीक है, अब थाणे घर में राशन कोनी, तो कई बणाई, वा उणी कहूं। झूठली है, एक नंबर री झूठली। काले देवर जी ने देखिया कट्टो भरने राशन रो हेमोन लेने आया घर में। ने केवे के मारे घर में राशन रो हेमोन कोनी। आलसी है, बणावणो पड़े जो नटिया न फन कटिया। टेम ही हो रियो है न बटे नणंद बाई सा बार जोई न अजे कोई हुकारो कोनी भरियो, कणे भातो बणाई न कुण देवण जाई। नैनकी देराणी, ओ देराणी सा। अरे बहू सा आज अटने। देराणी सा, अबे थाने भातो बणाणो है थारे नणंद रे। तीन ही देराणियां तो नटगी है, अब थे ही लार रिया हो। जो अबे थे भातो बणा ल्यो ने थाने धणी ने कह दो, देवर जी ने, जको भातो देना आवे, आज वीरपुली रो एकाणो है। हाँ, मैं, अबे बाईजी रे बणाणो है तो बणा लेऊं, पर मैं एकली इतो सब किकण बणाऊं, सीरो ने थोड़ा मालपुआ ने सब्जी ने रोटियां ने सब बणानी पड़ी। वा यूं करूं मैं, दूसरी जेठाणियां ने कह दूं, थाऊं कोनी बणे तो थे रेवा दो, मैं तीन ही जेठाणियां ने कह दूं जो थोड़ो थोड़ो हैंग बणा देई, ने पछे मैं इनां ने कहूं जो कोई देवान पा जाई। हैंग रे हैंग देराणी मार नटी, एक थू मार देराणी भली है, जो हुकारो तो भरियो, बाकी देखो जेठाणियां ने मुंडा माथे नट जावे। ए कोई संस्कार है एड़ा? थारे घणा ही बढ़िया संस्कार दीदा। भाई यूं करजे, तू मालपा बणा दीजे, ने सीरो बणा दीजे, दो सब्जी बणा लीजे और पुड़िया बणा लीजे, ठीक है? अने वे थार जेठाणियां ने कह दीजे और कोई बणावे जणा ने थोड़ो थोड़ो बणान भेळो कर ने लेन जाजो पा। थार जेठ जी देवान घणा ही जावता पा, बाकी करे कोई, उन्होंने रातिंगो आवे, रात रा तो हुंजे कोनी, पाछा आवता आवता दिन बज जावे। एरा गाड़ियों हलावणा कोई ने, रोड में तो हालनो ही खराब हो गयो है। जो पछे रातिंगा ने वास्ते मैं उन्होंने ना दियो के थे मत जावो। ने कोई भातो तो मैं ही पो बणावती, मने तो कोई कंटाळो कोनी आवे, अतरा नेवरा ही लेणा नी पड़े। पर कई है के मारे अबे कमर घणी दुखे, ने पछे मालूपा बणावो तो खाली नणंद बाई सा रे मेलो चोखो कोनी, दो दो तीन तीन उनार टाबरिया, ने पछे नी पामणा रे, ने उनार हऊजी होरोजी रे, ने थोड़ा तो हऊ बणान मेलो, नी तो कई के देखो बेटी रे मेलियो खाली खावा नी जीमण, मारे थोड़ो बणायो वेतो तो पछे तिहाने नणंद बाई सा ने पछे हुणाई, जणु मैं क्यो के थे बणा दो जको थोड़ा हऊस बणाजे मालूपा। ठीक है, वा मैं मालपा बणा दूं, दूजा नंबर वाला जेठाणी सा ने कह दूं जो वे लापसी बणा दे और तीजा नंबर वाला नी वे सब्जी रोटी बणा ले। ठीक है, वा जण बणाओ, अबे मारे कोई फर फर ने कमर दुखणी आ गई, अब जान आडो वेणो पड़ी। जेठाणी सा, ओ जेठाणी सा, बारे आजो। जेठाणी सा, ओ मनीषा मम्मी, बारे आजो। ओ जेठाणी सा, थोड़ो काम है तो अटी आजो। जेठाणी सा, मोटोड़ा जेठाणी सा आया जको केवे के नी आज नणंद बाई सा रे बीर फूली रो एकाणो है जो कोई भातो बणाणो है, जो मैं ना मालपुआ बणा दूं, थे लापसी बणा दो। और भाभी सा, थे एक गट्टा री सब्जी बणा दीजो ने एक पनीर री सब्जी बणा दीजो। और चौथा नंबर वाला जेठाणी सा, थे पुड़िया बणा देओ। देराणी सा, थाने डेढ़ हुशियारी करा रो कुण क्यो बीचे बीचे? मैं तो तीन ही साफ नटगी, ने थे को बणा देओ, क्यों बणा देओ? मोटोड़ा जेठाणी सा झेलायो के? तो वे करवाई, वे भेजो भातो, जाओ कोन जेठ जी घरे हुता रेवे हैंग दिन। अने वीर फूली बनान झेलाई जण अपोन पूछियो तो कोई जको, अपो बनान मेलो। पण मैं तो हाँ भर दियो, मन लागो थे हैंग बनवा दो, मैं एकली हुई तो कोन बनेला। हाँ भरियो तो अबे ना कह दो। हाँ, हाँ देराणी, ना दे दो थे तो। जेठाणी सा, ओ जेठाणी सा। ले चार देराणी मिलने बातों बणा री है के वा म्हारे कोई काम वे तो बैठी बैठी मैं ही पो करूँ, बता दो। जेठाणी सा, थे झेलायो वीर फूली रो एकाणो, तो थे मेलो नी, मूं म्हारे कोनी बणे। थे चार री चार हिकी ने नटो कीकर री है? नणंद को म्हारे एकली रे लागे, थाने कोनी लागे कोई के म्हारे धणी रे एकली वास्ते वा एकाणो थोड़ी कर री है, वा तो उणा पांचों भाइयों वास्ते करे, तो दूजा भाई कोनी जा सके, हैं? दूजी भाभी भातो बणा नी मेल सके? क्यों मेलो माँ? मने पूछ ने झेलायो कोई? थे थाणी मर्जी झेलायो। अरे थे हावरे ही कोनी आवती, थाने कोई पूछो, वे तो पहला ही करता, कंवारा हेता जणी। मैं तो आवती हावरे, थे मने कौन सो पूछियो? हाँ, हाँ, बाई जी कियो के भाभी, मैं ही वीर फूली करूँ। हाँ, थे कियो के कर लो, मैं ही तो आवती, मने पूछणो सीजे, मने तो कोई पूछियो नी, मैं तो कोई मेलूं नी भातो। देखो जेठाणी सा, थे झेलायो वीर फूली, मो तो कोई जाणो न कोई करो, तो थाने ईज मेलणो चीजे। और अबे मोड़ो हो रियो, कद मेलो, भूखा बैठा वई हो। इतो मेला में दख वे थाने, अतरो कंटाळो आवे तो झेलायो ही क्यों? लाण ने भूखी मारो हुआणी ने। अतरी अकल थामे है के लाण ने भूखी मारो जण थे ही बणा लेवो कोनी, हैं? थाने जेठ ने नी रातींगो आवे, पाछा आई जद तक दन बादी, जणे तो केवू रियो के कनी मेल दो। थाने चार चार वेरे दूजा भाई है, वे कोनी जा सके कोई? ए तो मां जीवता बैठा जणे ने पछ कोनी मेलो थे, हैं? पसे री पसे देखी जाई, पछ घणा ही मेलो, बाकी अबे माऊ कोनी बणे। थे झेलाया, थे बणावो ने थे मेलो भाता, मो तो मार कोनी मेलो। तीन तीन मिलने आ नैनकी हुकारो भरियो के बणावजो, इनी हिकार दी, एड़ी लखणो री सोर हो थे हैं। जेठाणी सा, जेठाणी हो तो मतलब कोई वियो? थोड़ा तमीज बोलो, लखणो री सोर कने को मने। हाँ, थाऊ दोरो वे के, तो पछे क्यों ही कान वास्ते? झेलो एकाणा, झेलावो ही क्यों थे? ने अटे मोरे माथे बलडोरिया, घणा मत बोलो, जेठाणी हो ने तो घरे बोला, अटे मने मारो हुणावा री जरूरत कोनी है। मां मारे घर री रोटी खाव रिया, थे मारे पेटिया कोनी पहुंचाव रिया। तू हतरा बातों क्यों करे री है? मैं तो बस इतो क्यो हूँ के वीर फूली रो भातो बणा लो, नणंद बाई सारू पहुंचा लो, वे भूखा बैठा वई, वार जोवता वई वीरा री। हाँ, तो कह दियो न, मोर तो मोर कोनी वे, जको एकाणा झेलाया है, वे भाता मेलो, अटे रोब करा री जरूरत कोनी है। ए हालो ए देराणी, हेंग आप आपरे घर जाओ, यूं टाइम खोटी करो अटे। देखो हेंग रे हेंग नकवडी है, कने थोड़ी घणी हरम कोनी। कई रे बीनणी सा, थाणा भाई कोनी आया? पांच पांच भाई, अजे एक ही कोनी आयो। मैं ही कणेक री बाट जोऊ री हूँ। हमेशा तो आ जावे, इण बार एक भी भाई कोनी आयो। अरे मने फोन तक कोनी कीधो, फोन ही कर सकता। कटी ये भूल तो कोनी गया कि आज वीर फूली है। भाभी तो एकाणा करे, उन्हाने तो ध्यान ही होई। अरे बीनणी, वा कोई कोनी, अबे दन बधा वालो है ने, अन थाणे भाई को ठा आवे के नी आवे ने, थे यूं करो रोटी बणान जीम लेवो। ना, मैं एकासणो खंडित कीकण कर लूं? भाई रे आवा पछे मैं जीमूं, और भाई भातो लेने आई वो ही जीमूं। अगर मारे भाई फोन कर दियो होतो, मारे भाई मारे फोन में रुपया मेल दिया होता, या यूं ही कह दियो होतो, तू आई जण तने दे दूं, तू रोटी बणान जीम ले, तो मैं जीम लेऊं। वे तो मने फोन ही कोनी कीधो और कोई भातो ही लेन कोनी आया। यूं मैं एकाणो कोनी खोलूं, मैं बाहर जाऊं। अरे बाहर जोन कित्तीक बाहर जाओ, पर दिन बध जाई, दिन बधे बाद खावीजे कोनी। ना, मैं तो बाहर जाऊं। मऊ जितो बणियो उतो तो बणा दियो हूँ। एक मालूपा बणाया दो चार, एक ने थोड़ी लापसी ने वो थोड़ो राबोड़ी सब्जी बणाई है फटाफट में। चार एक पुड़िया बणाई हूँ, जो डाल दी ने थे यूं करजो, बाजार मूं घेवर ने थोड़ी मिठाई ने मिर्ची बड़ा कचौरी लेता जाइजो, नमकीन ने। हाँ, हाँ, अबे तू लाव, मोड़ो घणो हो जाई। पर सुणो के थाने तो रातींगो आवे न आगे मोड़ो घणो हो गयो न थे कदी तो जाओ न कदी पाछा आओ न मने तो थानी चिंता होवे। अरे मारी बहन ने कोई भूखी तो राखीजे कोनी, जाणो तो पड़ी। यूं करूं, मैं तो आज की रात वटी रह जाऊं, कल हवार ती पाछो आऊं। मारी बहन रो घर ही है, वटी हुई जाऊं। पण थे तो हुआ नी घरो खाओ कोनी न पछे भूखा रेवो। अरे तो अपण घरो इस तो टिप्पण बड़न जा रियो, एकादो मालूपो न थोड़ी लापसी न बीजा न मैं पा खाऊं है, ने पछे पो रहूं आज की रात। अब रात रा तो पाछो आऊं तो रातींगो आवे हुंजे कोनी, जको अब काल हवार ती आऊं। हाँ, हाँ, थे काल आराम हूँ आजो भले ही, रात रा तो निकल जो ही मती। मने तो मारी चिंता होवे, मैं तो हुई जाऊं अटे, ने थे रानी फटाफट निकलो अबे, पर दन पो वादी उन्होंने एकासणो खोलनो वे, धन रातींगो वे नेरो आवे। हाँ, वा लाव टिप्पण, मारी बहन वाट जोवती वई, दे मने। सुणो, थाने फटफटे हुलो हलाजो। अरे आज कोई नवादू थोड़ी हलाऊ री हूँ, तू इतो फालतू वहम मत कर, ने तू रोटी खान हुई जीजे, मारी चिंता मत करजे। वा ठीक है, थे ठेठ पहुंचन फोन तो करजो मने, वा टाइम माथे निकलो, बस टाइम माथे पहुंचो। बीनणी, अबे थे जीम लेवो। अब कितनी देर बार जोवो, थाने भाई ने याद होतो ने आवणो होतो तो आई जाता, अब कोई कोनी आवे। कीकर जीम लेवूं, मारे पांच पांच भाई है, एक भी भाई ने मारी याद कोनी आई आज वीर फूली रे दिन। वो याद ही कोनी कि मारी बहन भूखी रही कि कोई तो लेन जाऊं उणोरे। भाभियों ने याद कोनी। बीनणी, लारे भाळ। भाई साहब, थे आ गया। अरे मारी लाडकी, आज रे दिन थाने भूखो थोड़ी रेवा देतो। ले वो टिप्पण ले, दिन पो बाद फटाफट थाली में परोस और जीम ले। हाँ भाई, आप बैठो, थाने पानी पिला दूं, चाय पिला दूं, पर जीम लो। बेन, आगी मैं मोड़ो आयो, मने माफ करजे। थारे दिन पो बाद ही, तू पहला जीम ले, चाय बीजा पछ पा दीजे मने तो। मैं तो अबे बैठो हूँ अठे, माजिया कन बातों करूँ जब तक, तू जा थारे जीम ले। ठीक है भाई साहब, मैं मारो एकाणो खोल दूं।